नाज़रीन, उडेरो लालमी यूनियन काउंसिल भाऊ खान पठान जे वसी रसूलाबाद ऐं खलीफा पहाड़ी जे रवासिन चूंडियल नुमाइंदनि ऐं ज़िला इंतज़ामिया मटियारी ख़िलाफ़ तरक़ियाती कमनि जे हवाले सां नज़रअंदाज़ करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। उन हवाले सां उडेरो लाल मां पेश आहे सिकंदर साहवाल जी रिपोर्ट। यूनियन काउंसिल भाऊ खान पठान जे वसी पाड़े रसूलाबाद पाड़े ऐं खलीफा पाड़े जे रहवासियुनि चूंडियल नुमाइंदनि ऐं ज़िले इंतज़ामिया मटियारी ख़िलाफ़ तरक़ियाती कमनि जे हवाले सां नज़रअंदाज़ करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। संदन चवणु आहे त यूसी भाऊ खान पठान लाइ 5 करोड़ रुपयनि जी आयल स्कीम में खेनि नज़रअंदाज़ कयो वियो आहे। संदन उहो बि चवणु आहे त नालियुनि जे नाक़स निज़ाम सबबि गुज़िरियल बरसातनि सबबि 3 पाड़ा बुॾी विया हुआ, जंहिं सबबि केतिरा ई घर ढही पिया हुआ। अचो त वधीक खान मालूम कयूं त हू आवाज़ टीवी सां पंहिंजा वीचार कहिड़ी रीति था वंडीनि। ॻोठ में 5 करोड़ जी स्कीम आई आहे। ॻोठ में मनपसंद माण्हुनि जा कम कया विया आहिनि। मनपसंद माण्हुनि जूं गलियूं, मनपसंद माण्हुनि जूं नालियूं ऐं उन्हनि खे घर ताईं, अंदरि घरनि ताईं जेको आहे उन्हनि खे रोड रस्ता ॾिना विया आहिनि। असां ग़रीबनि खे बिल्कुलु कंहिं बि शइ जी सहूलियत कान ॾिनी वई आहे। हली 5 करोड़ रुपए जी स्कीम आई आहे भाऊ खान पठान में, जिते मनपसंद माण्हुनि में कमु करायो पियो वञे। 3 हिसनि में कमु हली रहियो आहे, जेके रसूलाबाद के हर दफ़े नज़रअंदाज़ कयो वेंदो आहे। ॿिनि पासे कमु हले पियो। जिथे 90% पाणी आहे उते बिल्कुलु कमु कोन पियो हले, बाक़ी जिते 5% पाणी आहे उते ज़ोरी सां कमु हली रहियो आहे। उते हर शइ सभु कुझु तयारु थी वियो आहे। मशीनूं लॻी वयूं हलियूं ऐं नालियूं बालियूं ठही वयूं हलियूं। हिते जी बि स्कीम आयल आहे मेन असल में। ऐं पीपल्स पार्टी जे दौर में मिसाल हिते ई नालियूं अगरि तव्हां ॾिसी रहिया आहियो, एसी ताईं नालियूं ठहंदियूं आहिनि। अॻिते इहो स्कीम ख़तमु थी वेंदी हली, पोइ अलाए छाजे करे हर दफ़े असांखे नज़रअंदाज़ कयो वेंदो आहे। असीं तमामु ग़रीब माण्हू, असां वटि गुंजाइश न आहे जेको पेट भरियूं हुजे असीं माना कंहिं रस्ते रोड जे करियूं। 5 करोड़ जी जेका स्कीम आई, क़ौम परस्ती हुन ते कई पई वञे। ऐं हिन इलेक्शन खां पहिरीं 15 साल पीपी जी हिन ॻोठ में हुकूमत रही आहे। 15 सालनि जे अंदरि को बि तरक़ियाती कमु कोन थियो आहे। अगरि थियो आहे त हुननि क़ौम परस्ती कई आहे, पंहिंजनि अज़ीज़नि क़रीबनि खे माना नालियूं रस्ता रोड वग़ैरह ठाहे ॾिना आहिनि। ऐं हिन वक़्तु तक़रीबन 3 साल हले पियो भाऊ खान पठान जे अंदरि बिजली बि कान्हे की। पीपल्स पार्टी जी हुकूमत में जेका मनमानी कयो वञे पई, उहा नालियूं हमेशह जॾहिं बि स्कीम आई आहे हिन दंग ताईं बंदि कयो वञे। हीउ जेको दंग आहे हमेशह, अॼु न, अॼु त वॾी स्कीम आहे, पर हूअं उन खां पहिरीं बि 4-5 चकर नालियूं ठहियूं आहिनि। हिते पुॼंदा स्कीम ख़तमु। उहा तव्हांजो कमु न आहे असां वटि। असांजे गटर जो पाणी नलके में असांजा बच्चा पाणी कोन था पी सघनि। असीं वरी ॿिए जे घर में पाणी पिया भरियूं। अॼु त केॾो खॾो आहे, छा आहे, तव्हां इज़त करे सघो था? असां ज़ुल्म आहे वॾो, न को विझी सघूं, न को का शइ करे सघूं, न मानी पचाए सघूं। कारो पाणी थो अचे नाली में। असां ग़रीब न आहियूं, असां ख़ुदा लोड़ींदो। रहवासियुनि जो चवणु आहे त पब्लिक हेल्थ खाते मटियारी तरफ़ां यूनियन काउंसिल भाऊ खान पठान लाइ डिस्पोज़ल ऐं पकियुनि नालियुनि लाइ आयल रक़म 5 करोड़ रुपया यूसी जे मनपसंद पाड़नि में ख़र्च कया विया आहिनि, पर यूसी जे वसी पाड़े, रसूलाबाद पाड़े ऐं खलीफ़े पाड़े खे बिल्कुलु नज़रअंदाज़ कयो वियो आहे। रहवासियुनि जो उहो बि चवणु आहे त ॼाणी वाणी असांजे 3 पाड़नि खे नज़रअंदाज़ कयो वियो आहे। हिननि वस वारनि खां मुतालबो कयो आहे त नाक़स हाल नालियूं ऐं डिस्पोज़ल तइमीर कराए वधीक नुक़सान खां बचायो वञे। कैमरा टीम सां गॾु सिकंदर साहवाल, आवाज़ टीवी, उडेरो लाल।